रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के ग्राम पंचायत बेलपाली में विकसित भारत संकल्प यात्रा अभियान के आगाज में केंद्र सरकार के मोदी गारंटी योजना के पात्र हितग्राही मन विकसित भारत अभियान के गोठ ला मंच के माध्यम ले साझा करिन हे। विकसित भारत संकल्प यात्रा शिविर के आयोजन ठउर में जिला पंचायत सदस्य प्रतिनिधि खेमराज नायक, नगर निगम प्रतिपक्ष नेता पूनम सोलंकी, जनपद उपाध्यक्ष गोपी चौधरी, ग्राम सरपंच बेलपाली चंद्रकांति पटेल, उप सरपंच सकीर्तन चौहान, ग्राम पंचायत सचिव रूपलाल चौहान, नरेगा कर्मचारी राजकुमार सिदार सहित गणमान्य ग्रामीणजन, महिला पुरुष के गरिमामय उपस्थिति में विकसित भारत अभियान के आगाज हर सराहनीय बने रहिसे, जहां उक्त पंडाल ठउर में राजस्व विभाग, जनपद विभाग, शिक्षा विभाग, आवास योजना, स्वास्थ्य विभाग, कृषि विभाग, महिला बाल विकास योजना, बिहान महिला समूह, ग्रामीण बैंक सहित अन्य विभाग के कार्यकर्ता मन के मौजूदगी हर बने रहिसे, जहां संकल्प भारत सरकार के पात्र हितग्राही मन आवास योजना, फसल बीमा योजना, कृषि संबंधी फायदा के जानकारी ला मंच के माध्यम ले घलो साझा कर अवगत कराइन हे, जहां सरकार के मूलभूत योजना घलो बताइन हे। भारत सरकार के जन कल्याणकारी योजना में ग्रामीण क्षेत्र में लगातार विस्तार होवत हे, जेकर फायदा से लाभान्वित हितग्राही मन मेरी गोठ मेरी जुबानी के तहत में केंद्र सरकार के योजना ला लाभान्वित पात्र योजना के जानकारी ला बताइन हे। संकल्प यात्रा भारत सरकार के, केंद्र सरकार के मोदी गारंटी योजना के जानकारी ला विकसित भारत संकल्प यात्रा ला लेकर के केंद्र के मोदी सरकार के गारंटी योजना ला गाथा ला मुख्य अतिथिगण के द्वारा में विकसित भारत संकल्प यात्रा के दौरान में ग्राम पंचायत बेलपाली में घलो साझा कर बताइन हे, जहां रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के ग्राम बेलपाली में विकसित भारत संकल्प यात्रा के दौरान में जन समूह के आगाज हर गरिमा रूप से बने रहिसे, जहां कुंजे डबरी और बेलपाली के ग्रामीण मन के उपस्थिति ल घलो देखा गिस हवय।